जम्मो छत्तीसगढ़ के खबर, किसिम किसिम के मनोरंजन कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव के राजधानी म होइस आगाज। छह देश अउ 25 राज्य के 1300 ले ज्यादा नर्तक दल देही अपन प्रस्तुति। राहुल गांधी के हाथों होइस शुभारंभ। 29 दिसंबर तक होही आयोजन। राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव म सीएम बघेल सब झन के करिस स्वागत। भूपेश कहिस, संस्कृति, परंपरा अउ धरोहर ल बचाए के हे हमर जिम्मेदारी। सुशासन के कसौटी म खरा उतरिस छत्तीसगढ़। गुड गवर्नेंस ल लेके मिलिस देश म चौथा स्थान। सीएम कहिस, आए वाले समय म अउ प्रयास कर पहला नंबर म आए के रही कोशिश। वन विभाग के नाकामी ले लिस हाथी के जान। 38 घंटा ले ज्यादा समय के संघर्ष के बाद दलदल म फंसे मादा हाथी के होइस मौत। कोरबा म क्रॉस वोटिंग के डर ले भाजपा के 31 पार्षद ल बस ले बनारस करे गइस रवाना। सच्चिदानंद उपासने ल सबो पार्षद ल जोड़े रखे के मिलिस अहम जिम्मेदारी। बस म एक निर्दलीय पार्षद भी रहिस सवार। 12 दिन पहिली रेस्क्यू करके रायगढ़ ले कानन पेंडारी लाए गए भालू के होइस मौत। प्रबंधन गुपचुप तरीका ले करिस अंतिम संस्कार। प्रबंधन के खिलाफ इलाज म लापरवाही बरते के लगिस आरोप। नवा बछर म छत्तीसगढ़ के लोगन ल मिलही नवा सौगात। 1 जनवरी ले एम्स हो जाही 960 बिस्तर वाला अस्पताल। 10 नवा ऑपरेशन थिएटर होही शुरू। छत्तीसगढ़ के कांति अउ भामेश्वरी ल मिलही राष्ट्रीय वीरता पुरस्कार। एक झन तैरे नइ आए के बाद भी दू लइका के बचाए रहिस जान, त दूसर ह हाथी ल चकमा दे के बहिनी के बचाए रहिस जान। एससी एसटी अउ अल्पसंख्यक महासंघ के तत्वाधान म 28 दिसंबर शनिवार के दिन राष्ट्रीय नागरिकता अधिनियम अउ राष्ट्रीय नागरिकता रजिस्टर, सीएए अउ एनआरसी के विरोध म रायपुर म अम्बेडकर चौक ले कलेक्ट्रेट तक विशाल रैली के आयोजन करे जाही, जेकर जानकारी बिलासपुर प्रेस क्लब म प्रेस वार्ता के माध्यम ले महासंघ के सदस्य मन दिहिन। छत्तीसगढ़ आए राहुल गांधी ह मोदी सरकार ऊपर साधिस निशाना, कहिस, एनआरसी अउ एनपीआर हिंदुस्तान के गरीब लोगन के ऊपर एक टैक्स के हे समान। बेमौसम बारिश के बाद छत्तीसगढ़ म बाढ़िस कड़ाके के ठंड। पेंड्रा म 4 डिग्री तक पहुंचिस तापमान, मौसम विभाग जताइस बारिश के संभावना। चोरहा मन अब अस्पताल घलो ला नइ छोड़त हे। राजधानी रायपुर के मेकाहारा अस्पताल म अब चोर मन बिजली के तार ऊपर करिन हाथ साफ। कार्डियक इंस्टीट्यूट म ठप होइस ऑपरेशन। गरियाबंद के देवभोग मैनपुर के 10 सहकारी समिति के किसान मन नेशनल हाईवे म करिन प्रदर्शन। धान खरीदी व्यवस्था ले नाराज किसान मन करिन चक्का जाम। एसडीएम भी मनाए म रहिस नाकाम। राष्ट्रीय आदिवासी नृत्य महोत्सव म पहुंचे राहुल गांधी ह सीएम भूपेश के करिस जमके तारीफ। कहिस, देश म छत्तीसगढ़ के अर्थव्यवस्था सबले ज्यादा हे मजबूत। अइसन ह ए कारण ले काबर कि ए सरकार ह हर वर्ग के आवाज ल सुनिस। इशारा म मोदी सरकार ऊपर साधिस निशाना, बोलिस, भाई ल भाई से लड़ा के नइ हो सके देश के विकास। दल्लीराजहरा म अखिल भारतीय हल्बी आदिवासी समाज कति ले हर्षोल्लास अउ उमंग के संग मनाए गए शक्ति दिवस। ए मौका म आदिवासी समाज के पदाधिकारी अउ सैकड़ों लोगन मन रहिन मौजूद। पार्षद के जीत के जश्न मनाए गए नोनी के संग 30 बछर के युवक करिस दुष्कर्म। परिजन के रिपोर्ट म दल्लीराजहरा पुलिस ह गिरफ्तार कर भेजिस जेल। राहोद नगर पंचायत 2 वार्ड म जोगी कांग्रेस द्वारा एक ही प्रत्याशी उतार के विजयश्री प्राप्त करे गइस हे। अब अध्यक्ष पद बर एहा दावेदार साबित होत नजर आवत हे। और पूरा जनता चाहती है कि राहोद में हम एक अच्छा सरकार बनाएं, तो मैं सबसे आग्रह करूंगा कि एक अच्छा सरकार बनाने में सहयोग प्रदान करें। मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फेर मिलबो, तब तक देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36, छत्तीसगढ़ के आवाज। आप मन देखत हव छत्तीसगढ़ के हमर अपन चैनल न्यूज़।